लो लगता है। भोजपुरिया के सभी दर्शकन लोगन के प्रतिभा पांडे के बहुत बहुत प्रणाम बाटे। कैसे बानी जा रउआ लोग? बहुत दिन के बाद एक कोरोना के चक्कर में रउआ लोग से मुलाकात भेंट नइखे हो पावत आ ना ही कुछ कर पावत तनी जा। यही से बहुत दिन के बाद आज हम सोचनी है रउआ लोग से बात करी। अभी हम घर में बानी पूना में। यहाँ लॉकडाउन चलत तटे, बड़ा मुश्किल बा घर के बाहर गइल। अब बस इहे रउआ लोग से चाहत रहनी है कि हमार गाना तो आवता लेकिन वीडियो आ नइखे पावत, काहे से कि वीडियो बन नइखे पावत। रियल बात ही बा कि हमार पिताजी के तनी तबीयत खराब रहल है। यही वजह से हम बानी बड़ी मुश्किल से यूपी से लखनऊ से पहुँचल बानी पूना में। अभी पिताजी हमार रउआ लोग के दुआ से, रउआ लोग के आशीर्वाद से हमार पिताजी ठीक बनी। तो बस रउआ लोग से ही चाहत रहनी है कि हमार गाना आवत अटे। अभी कुछ दिन पहले आई रहल है गाना कि धोती में फंसौला छय गलवा। तो रउआ लोग से यह विनती बा कि रउआ लोग हमार गाना तो सुनते बानी जा, रउआ लोग अपन प्यार दे तनी जा, बहुत प्यार मिलता। बस रउआ लोग से यह विनती बा कि हमार यूट्यूब पे चैनल बटे प्रतिभा एंटरटेनमेंट, तो रउआ लोग हमारा चैनल के सब्सक्राइब करी जा आ तनी शेयर भी करी जा, ताकि और लोगन के भी पता चली हमार गाना वहाँ तक पहुँच सके, लोग सुन सकी जा सबके हु। तो हमार गाना जौन बाटे एगो आई रहल, शायद रउआ लोग सुनले हो खब जा। लाले पलंग पर सेज सजवनी, लाले पलंग पर सेज सजवनी, अरे लाल चदर मखमलिया पिया पगलवा हूँ, पिया पगलवा हूँ, और धोती में फंसौला छय गलवा, पिया पगलवा हूँ, धोती में फंसौला छय गलवा। तो रउआ लोग के बहुत प्यार मिलता, आशीर्वाद मिलता। बस रउआ लोग से यह विनती बा कि हमार चैनल के सब्सक्राइब करी जा प्रतिभा एंटरटेनमेंट के। और रउआ लोग के मदद से ही कुछ हो सकेला। अगर रउआ लोग ना चाहब जा तो हमनी के कुछ ना कर सकीला जा। बस ए गौरी आज नया गाना हमार आइल बटे, तो अभी तक का पता रउआ लोग के ना मिलल होई, लोटना के पापा। तो अभी हम रउआ लोग के पहुँचाए में अभी तनी हमरा के वक्त लगी। रउआ लोग से एक चीज़ रिक्वेस्ट बा कि रउआ लोग सुरक्षित रही जा, अपना अपना घर में रही जा, अपन केयर करी जा। बस हमहूँ भगवान से यह दुआ करतनी, विनती करतनी कि रउआ लोग सब केहू ठीक रही जा। बस रउआ लोग अपन आशीर्वाद बनौले रही जा। नमस्कार, प्रणाम। बाय बाय।